सोने की थाली में अक्षत सजल बा, सोने की थाली में दुबिया सजल बा। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल बा। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल बा। सोने की थाली में पनवा सजल बा, सोने की थाली सोपारी सजल बा। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल बा। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल बा। सोने की थाली में दहिया सजल बा, सोने की थाली में सिंदूर सजल बा। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल बा। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल बा। सोने की थाली में फूलवा सजल बा, सोने की थाली में फलवा सजल बा। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल बा। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल बा। सोने की थाली में रोरी सजल बा, सोने की थाली में चुनरी सजल बा। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल बा। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल बा। सोने की थाली में हल्दी सजल बा, सोने की थाली में नरियर सजल बा। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल बा। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल बा। सोने के लोटा में जलवा भरल बा, सोने के कलशा पे दियना जरत बा। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल बा। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल बा। मंडप में भक्तन के श्रद्धा लगल बा, मैया के द्वारे पे भिड़िया लगल बा। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल बा। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल बा। द्वारे पे भक्त लोग जयकारा लगावे, पंडित जी कब्बे से मंत्र उच्चारे। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल। माता जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल। देवी जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल। मैया जल्दी से हो जा तैयार, पूजनवा के साइत बनल।